अरे जगरे सलभ पैलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तारो लागे खानदानी बा वही तो एगो मनीष भैया 10 दिन पहले वो हमारा निशा के प्रोग्राम रहे नीतीश कुमार जी जौन पलटूराम का हाथ रहे कर्पूरी ठाकुर के जयंती मनावत रह और आदेश है मल्लिकार लोग के कि खाली राजनीति गीत गावे के बाद सही बात तो हमनी के तो भाई धरोहर मिलल बड़े जख्मी भैया शिकारी बाबा सोनू संगदिल तो हमनी के मार के अपन काम कर बैठ गनी वाह निशा गावतिया इश्क और प्यार का तो मन कैलक नु मारी 20 घंटा सही बात गिनी 1 घंटा मारी एक दिन हम अपना सोनू भैया से कहने की सुनो एगो गाना यही लय पर लिखो जोन भोजपुरी भाषा में हो वाह तो हमारे को गाना हो तो जानता नहीं कहो गाना के नाम हम मजा आवेला गनवे के नाम रखल बा माही मजा आवेला वाह कैसे लड़की को हतिया अरे कुंवर के प्यार में कुंवर के प्यार में अरे मजा आवेला पहले है ना चलो ये सब हमारे गांव के लोग अरे कुंवर के प्यार में मजा आवेला कुंवर के प्यार में मजा आवेला ओकरा बाद पूछब का का अरे लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार मनीषा है आवाज सलेश भैया सलेश शर्मा जी की ओर से कुंवर के प्यार में मजा आवेला तो लूटत लहार में मजा आवेला लड़की को हतिया अरे नहीं हर के यार में नहीं हर के यार में छोड़ दे तनी जी सर सुनील तिवारी जी के करे के दिखावत है एगो बुढ़ारियों में है जी जी ले ली जल्दी में जल्दी अरे कुंवर के प्यार में मजा आवेला तो लूटत लहार में मजा आवेला एगो औरी बजो तनी जल्दी फरियाद अरे नहीं हर के यार में अरे नहीं हर के यार में मजा आवेला सिपाही जी इतना आँख मत बढ़ाई तो नौकरी खतरा में हो जाएगी सही बात अरे लूटत लहार फिर से हमरा सिद्धनाथ चाचा आशीर्वाद दिले बनी मनीषा दे दे के पैसा रखे दे दे है कैसे ढेर बड़े है ने अब एगो
लड़का कहता कि देखो लड़की तो अपना मन के बात बता दी हली कि कुंवार के प्यार में मजा वाला टेंगारी चाचा तो लूटत लहार में मजा अब हमारा नहीं नौजवान भाई बताओ तारे कि घर परिवार से अरे बचाई के नजरिया अरे गोरिया के धोई के भरया कमरिया चापड़ बाबा रो देखल चाहता बाबा घर परिवार से बचाई के नजरिया गोरिया के धोई आँख कही रौरा के देखले भैया सही बात जब से भेंट भइल